के बच्चों को ढूंढना है। कार्टून वाला पिक्चर। एती देख, एला बहुत मुश्किल में मैं लेके आए हूँ, अभी नहीं आंव कहत रहिस हे। सीधा भाई। जय जोहार संगवारी हो। अपन नाम बता। का? चल ना, नाम बता ना, अपन नाम बता ना। रंजीत। अउ मैं संतोषी। त कैसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हवा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। त बहुत झन बोलथे हमन ला के तैं अपन पति के नाम लेथस कहिके, त मोर पति बता दिस अपन नाम ला। त एखर असली नाम उही हे, अउ नकलियो नाम उही ना, तोर एके ठा बस नाम हे। रंजीत। त बस एखर एक ठा नाम हे, अउ इसने मोरो एके ठा नाम हे, बाकी एखर नाम मैं खुद दिए हूँ, जीतू कहिथों एला। त आज 25 तारीख हे, अउ आज हे हमर काय? एनिवर्सरी। एनिवर्सरी। त आज हे हमर एनिवर्सरी, है ना? त आज हमर शादी के सालगिरह हे, अउ वैसे तो 25 के हमर शादी नहीं हो रहिस हे, 26 के हो रहिस हे ना? लेकिन मैं मनात हूँ 25 के, काबर के 3 दिन के रहिथे शादी ह, है ना? 3 दिन के रहिथे शादी ह, त 24, 25 अउ 26, 3 दिन के रहिस हे। अउ एखर इहाँ 3 दिन के शादी रहिस हे, मोर इहाँ 2 दिन के रहिस हे। आँखी बंद कर दे। त मोर इहाँ 2 दिन के शादी रहिस हे, अउ 26 के दिन भांवर पर रहिस हे, है ना? रात के। हाँ, त राते के तो पड़ही ना, दिन के थोड़ी रहिस। त 26 के रहिस हे भांवर ह, उही दिन होए रहिस हे शादी। त 25 थोड़ा सा मोला ठीक लगथे, काबर के उही 25 के मोर बर्थडे भी रहिथे, अउ उही 25 के सगाई भी होए रहिस हे। बर्थडे अउ सगाई एक साथ होए रहिस हे। अउ उही, मतलब, अब मैं एक दिन बर का मैं आगे पीछे करंव, आखिर शादी तो स्टार्ट हो गे रहिस हे 24 ले, त मैं सोचेंव 25 के ही कर लेथन, काबर के 25 सब थोड़ा से ठीक ठाक लगथे मोला, ओखर सेती। त एखर आशीर्वाद तो मैं सुबह से ले लिए हूँ, ले हूँ ना? अउ का आशीर्वाद दे हस? खुश रहो। त अउ ले ना आशीर्वाद। नहीं लगे आशीर्वाद। नहीं लगे। नहीं, जरूर ना, एक तो कभू काल के तोर मेर सबके भेंट होए। त आप मन भी छोटे मन अपन प्यार देहा अउ बड़े मन आशीर्वाद देहा, है ना? अउ मया दया बनाए रखा। त मैं हा सिंदूर अभी नहीं लगाए हूँ, अउ मैं अभी बाल धोए हूँ आज। नानू ह थोड़ा बहुत तैयार कर दी मोला। हाँ, तो देखत हो नानू मेर तैयार हो जाऊँ त, आप मन बोलथा कि नानू मेर थोड़ा से तैयार होए कर कहिके। त आज बाल धो लिए हूँ, कुछ हेयर स्टाइल देखत हूँ करवा के। मोर बाल में कुछ हेयर स्टाइल नहीं हो ना, पतला है मोर बाल ह बहुत, तो ओकर वजह से मैं एकदम सिंपल से बाल बनात हूँ। मोला बाल भी बनाए नहीं आए। ले तो जी पकड़े से सिंदूर लगा। बहुत बड़े हो गए क्या? तो आजकल मोला ना सिंदूर के ही बिंदी लगाना अच्छा लगथे। लग गे। ठीक है। तो अभी मैं फेर आ गे हन डिस्टर्ब करेला। त लॉकडाउन में तो तोर पैसा ल मैं बचा दे। कौन पैसा? खर्चा हो रहितिस तेला जी। कैसे लगत हे पैसा बचिस त? आज नहीं है, कैसे लगी? पैसा 1 तारीख का ही। त अभी महीना के आखिरी चलत ना। त बता। लेवा लूँ मैं, हाँ, लॉकडाउन खुलही त। का लेवा दे? कुछ तो जरूर लेवाहूँ। खर्चा करबे नहीं। त अउ का बोलो? का तारीफ करन तोर? अउ का तारीफ करन? लगा दे। नहीं, मैं गाना सुना देता हूँ। का गाना सुना दे? मैं गाना गाता हूँ तो। तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों में भी मिल रही रोशनी है। अल्ले तक मोर गा। नहीं, गाना गाए लो। ये नहीं गाथे, लेकिन खर्चा करवा लेहूँगा। तै नहीं गाथस मोर बर गाना। नहीं है ना, गाना ले आ। ले ना गा। ले गा बे। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एला नींद आवत हे, ले भाई, डिस्टर्ब नहीं करो, ले त सो जा। अभी एकर स्वास्थ्य ह थोड़ा से ठीक नहीं है, एह जाने वाला रहिसे घर, लेकिन मैं ह एला बोले हव कि कल हमर एनिवर्सरी है कहिके। वैसे जानत रहिस, लेकिन कल एकर दिमाग से हट गे रहिसे, है। त सुबह से जाने वाला रहिसे, फिर मैं बताए हव, त हाँ ले आज रुक जाथव कहिके रुके हे, त एला आराम करन देथन। ऐसे करे। हाँ बेटा, खाना खाए गे रहे? खाना खाए गे रहे ना चिंटू? कल रमथे और पत्ते का। त अभी गर्मी लगत हे, हाथ मुंह धोहूं मैं जात हव, खाना बनाए के भी समय होथे। त 6:30 बजने वाला है। अभी जीतू मोर मदद करत हे, सब्जी बनात हे। गर्मी लगत हे। ले रख। मैं खाना, आई कति का खाना, ए देख, मैं खाना बनात हव। अउ जीतू ह का गा, ए देख, खाना बन गे हे अउ अभी जीतू के बनत हे, तब तक मैं जात हव, थोड़ा से तैयार हो जात हव। हंस दे थोड़ा से, मुस्कुरावे रहे तो। तैयार होवत हव, लेट हो गे हे बहुत ज्यादा। हमन जल्दी करबो कहिके सोचे रहे, लेकिन बिल्कुल भी जल्दी नहीं होइस, बहुत टाइम हो गे हे। सामान मन बिखरे पड़े हे जी संगवारी हो। ए दे, चिंटू घलो अपन काम करत हे दे। चिंटू, है चिंटू? देख सकथो, अभी मोर कंघी भी नहीं हो हे, अभी कंघी करना बाकी हे, बहुत कुछ बाकी हे, बाद में मिलहूँ। हो गए मैं तैयार, और बस फिर से कुछ हेयर स्टाइल नहीं, एकदम सिंपल से होए हव तैयार। बहुत ज़्यादा टाइम होथे मोर बर, काबर के गांव के हिसाब म। अउ जीतू भी, ए दे, जीतू भी हो गए तैयार। त गांव के हिसाब म होवत हे हमर अब टाइम, अउ लइका के हिसाब म होवत हे टाइम। अब चिंटू ह परेशान करे लगिस, त चिंटू जल्दी सो जाही, त जल्दी से हमन जेन भी करना हे ओला कर लेथन। अउ ए रहिस मोर पूरा ड्रेस, पकड़ तो। ए दे जीतू भी तैयार हो गए हे। ए एखर फुल लुक अउ ए मोर फुल लुक हे। सिंपल से हे। कैसे लगिस बताहा। त सब झन हो गए तैयार। ए दे कटप्पा मामा भी बैठे हे अउ मामी भी बैठे हे। ए दे तैयार हो गए। अउ अभी वैसे तो बजने वाला है 8, लेकिन खाना पीना खात ले हो जाही टाइम। चिंटू के टाइम हो गया ना सोए के, वो खाए नहीं है अभी तक। अउ गोलू देखत हे क्रिकेट, लेकिन मोला क्रिकेट बिल्कुल भी पसंद नहीं है। ले केक ला निकाल, केक ला निकाल ना जी। ए, मैं रखा हूँ। हाँ, रख दे। हमन तो ऐसे सोचे रहेन कि छत में केक काटबो कहिके, जल्दी करबो, जल्दी करबो कहिके, कल के प्लान बनात रहे हैं, शाम तक सब कुछ ला निपटा लेबो एकदम। त 6 के बजत ले कंप्लीट हो जाही कहिके, लेकिन आज जब करे के पारी आइस हे त बिल्कुल भी नहीं कर पाए हैं। ये रहिस केक। त बाल में तेल नहीं लगा है, देखा पूरा पंखा में उड़ावत है। इनको पता है कि मुझे कौन सा वाला केक पसंद है, इसलिए ये यही वाला केक लेके आते हैं। छत्तीसगढ़ी में कहीं कहा थे। त चिंटू के पापा ला ना पता है कि मोला कौन सा वाला केक पसंद है, तेकर सेती वही वाला केक ला लेके आथे। तब ना सब झन ला बुला लेथंव। अरे वो चाकू डालेच नहीं यार, माँ कसम जल्दीबाजी में आ गया। बहुत कुछ ला नहीं डाले है, बता दे का का नहीं डाले। स्पार्कल नहीं डाले है, चाकू घलो नहीं डाले है। तो एक बार चेक कर लेना चाहिए ना। अरे मैं नाचा, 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 या। हो गे तुम्हार तैयारी? शादी के सालगिरह मनात हन आज। आज एकर तेल हरदी चढ़ही, अउ आज मैं एनिवर्सरी मनात हूँ। शादी के सालगिरह ही। तब तहुल बधाई हो, तहुल बधाई हो। आज एकर तेल हरदी चढ़ही। अउ इमन चुलमाटी ले आ गए, मंगरोप लेके आ गए, हमला पता ही नहीं चलिस हे। बाजा नहीं है तारी दी। हाँ, पता ही नहीं चलिस हे। दीदी यार। ए दुर्गा, ए दुर्गा। दुर्गा दे। एती आ दुर्गा। ले आ, ले, ले आ। फोटो खींचते दीदी। गाय लाइट है नाचबो। ले। अंधियार में नाचत हे मामू। ले, चला, ठीक। अभी जात हन जी। चल, चल। उधर तैयारी करो। बेटा, आना, केक नहीं खा आज? चिंटू, केक नहीं खाएगा बेटा? नहीं लगा था। माऊ ला तू, तू ला। केक खा ले प्राची, केक नहीं खाएगा? देख लेवा, चिंटू जम्हाए लगिस। हमर दुनों झन के कपड़ा के कलर एक जैसे है ना बेटा? अउ एकर कतको कंघी करबे, तेल लगाबे, पता नहीं कहाँ उड़ जाथे, पता नहीं चले। केक खाबे बेटा? खाबे? ताली बजाबे, हाँ बेटा, काटबो तो। हाँ, तेला काट के उसने बजाथे, ऐसे, ऐसे ना बेटा। ताली बजाबे का? जाओ बजाबे। लाइट बंद। ए बा। ए, चल, चल, ताली बजाओ अभी। चिंटू को खिलाओ भाई। चिंटू खिलाओ भाई। ए बेटा, ए देख, ए देख। दिखत है ना। ले, तो ताली बजा के, ले, ताली बजा दो, बेटा। एक पूरा एक गप्पा। चलो, बोल, चलो। चिंटू भाई, खाओ। खाओ, खाओ। खाओ। ले जा। ले बेटी। तो का गा? ले भाई, अब खावा। ले, सुरेंद्र बाहुबली की असंख्य प्रजा। चल। जय कर दे। जय। एती, एती, बाबू के। जय कर। जय। अउ जय कर। चल, हमर जय कर। हमर जय कर। टीनू जय कर दे, हमर जय कर दे। मम्मी जय कर दे। ना, हाँ। अब आक्रमण करत हे, देखा त केक आक्रमण हो गए हे, त काल के कटप्पा नाड़ा। आप मन के केक। बेटी का नाम दुनों ला शादी के सालगिरह गाड़ा गाड़ा बधाई हो। धन्यवाद। बधाई हो, बधाई हो। हैप्पी बर्थडे ना, हैप्पी बर्थडे। इसका संगवारी मन के टूट पड़ो आक्रमण। ए संगवारी मन बर ए, त टूट पड़ो, आक्रमण करो। ये सब आप मन के। तो जेन जेन ला खाना है, तेन तेन अपन हाथ से निकालो अउ खाओ। संगवारी मन के सेती। केक ह लग गे रिहिस हे, त सब अच्छा से निपट गे, जइसना भी होइस। अउ पूरा सामान ला देखा, चिंटू पूरा पूरा फैला दिए हे। तब ये सब ला जमाए लगही, ओकर सोए के टाइम होथे। आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अउ लाइक करे ला आप मन ह पता नहीं कैसे भुला जथा, त लाइक कर लेहा, कमेंट करे ला बिल्कुल भी झन भुलाहा। अउ अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।